गांव तरफ बहुत ज़्यादा ठंड रहिथे, एकदम अच्छा ठंड पड़त हे ए तरफ। तो अभी हमन आए रहेन कुछ काम से, बाकी हमर काम नहीं होइस ना यार। बकवास आज के दिन पूरा। तो ये मन ला कहिथे देखो, खाना खाइस गा? कइसे नहीं खा रहे? मीठ हे? एक नंबर। गीता के रांधे हे। हाँ, मस्त रांधे। ये देखो संगवारी हो, ये खा डरिस ये मन, अउ ये खावा खा डरिस। अब हमन कइसे करबो, खाबो नहीं खाबो? दी खा लेबो। अउ दी खा लेबो। ठीक, ठीक, ठीक। ऐसे होना चाहिए गा, ऐसे होना चाहिए पत्नी धर्म। अच्छा खासा निभात है नहीं? चलो ठीक। पहली मन ना, पति मन पहली खाए, ओकर बाद खाना खाए ना, मतलब 11 बज जाए चाहे 12 बज जाए। लेकिन अब पति मन बाद में खाथे। लेकिन अब वाह रे नारी, देख तो इतनी। ये मन तो भागे उठ उठ के, कैसे हो? तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के एक ठन नया वाला ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन हवन गांव में, मतलब आजे आए हैं ना जी। ते का करत हस? घाम तापत हस का? ठंडी बहुत है ना। ठंडी बहुत है संगवारी हो, अभी खाना खाए हन। अउ गांव तरफ बहुत ज़्यादा ठंड रहिथे, एकदम अच्छा ठंड पड़त हे ए तरफ। तो अभी हमन आए रहेन कुछ काम से, बाकी हमर काम नहीं होइस ना यार। बकवास आज के दिन पूरा। हमर पूरा दिन। संगवारी हो, फाइनली हो गए शाम, अउ हमन निकल गए हन घर से, मतलब गांव से निकल गए हन ना जी, घर जाए बर। है तो हमन ना घर जाए बर ना संगवारी हो निकल गए हन। अउ आप मन ला जैसे कि बता रहे हन हमन कि सगा आने वाला है हमर घर करके, तो कौन आवत है आप मन ला अभी दिखाबो। फिलहाल अभी हमन जात हन घर, अउ रास्ता में गांव से आत आत रुके हन, वो मन ला अगोरत हन, साथ में लेगबो करके, है ना। तो आप मन बने रहो, आप मन ला दिखात हन। संगवारी हो, मैं बोले रहों ना आप मन ला कोई मेहमान आत हमर घर करके, कौन आहे देख सकते हो, कौन आए हो संगवारी हो, कौन आहे देखो, रानी अउ सागर भाई। एकदम बढ़िया भाई। है ना, दोनों। संगवारी मन ला जय जोहार। मैं हेलमेट पहने हूँ, अभी घर में जाके एकदम अच्छा अभी घर में जाके गोठियाबो संगवारी हो, एती बार आवाज आवाज नहीं आने वाला। चलो, फाइनली हमन घर पहुंच गए ना, वे सगा मन ला लाए हन, बिचारी मन ला। हाय, अउ बहुत धन्यवाद भाई। त अब्बड़ बेर ले घूमत रहिस यार। हमन अब बिचारी बिचारा काबर बोलत हो, काबर बोलत हो, तहु सुन लो, काबर कि हमन ह गांव गे रहेन संगवारी हो, ए मन बिचारा बिचारी मन ह अब्बड़ बेर के एती ओती भटकत रहिस गा। हमन कहाँ, मतलब, कहाँ पूरा दिन ला गुजारे हन, त एकर सेती। ये भी नहीं, हमन ला भी अब हमन ला ये भी नहीं पता रहिस हे कि तुमन आज, हालांकि वो टाइम बोले रहे हो, हाँ, हाँ। मगर एकदम से हे नहीं रहिस हे। अउ हमर कुछ अलगे मैटर चलत रहिस हे, एकर वजह से। अउ मैंने ये सूट ला भी एकदम जब मोर खतम होइस ना, तभी तो फोन लगाऊं, काबर सूट ला जानथस के दिन का रही, का नहीं रही, कंफर्म नहीं रहे। हाँ, तो मतलब तो चलो संगवारी हो, फाइनली सगा आ गे। यही बहाना आइस तो कम से कम कब से बुलात रहेन, मतलब हमरो घर आहू गा। अब तो मनाहू भाई, तुहर ले ना, पहली ससन भर हमर घर रही लो, तेकर बाद जाबो। ठीक है, हो, ये मन ला कहिथे देखो, खाना खाइस गा? कइसे नहीं खा रहे? मीठ हे? एक नंबर। गीता के रांधे हे। हाँ, मस्त रांधे। ये देखो संगवारी हो, ये खा डरिस ये मन, अउ ये खावत हे। अउ सागर भाई, ओ मैं तो 6 बजे खा रहे ना जी? हाँ। हाँ। अउ ओकर खाना खाए के स्टाइल देखो, का ठीक है, हाँ, मोबाइल चलत हे डहा। कार्टून। अउ ये डहा, हैं? कार्टून है, कार्टून। कार्टून कहानी। कार्टून देखथे का? कार्टून कहानी वाला। अच्छा। तो एमन खा डरिस, अब हमन कइसे करबो, खाबो नहीं खाबो? दी खा लेबो। अउ दी खा लेबो। ठीक, ठीक, ठीक। ऐसे होना चाहिए गा, ऐसे होना चाहिए पत्नी धर्म। अच्छा खासा निभात है नहीं? चलो ठीक। पहली मन ना, पति मन पहली खाए, ओकर बाद खाना खाए ना, मतलब 11 बज जाए चाहे 12 बज जाए। लेकिन अब पति मन बाद में खाथे। लेकिन अब वाह रे नारी, देख तो इतनी। ये मन तो भागे उठ उठ के, कैसे हो? निकले निकला खाना। अरे तो खाने के लिए जगह बनाना पड़ता है जी। कैसे? ता चलो तुमन खाओ, फिर हम लोग खाएंगे। ये देखो संगवारी हो, हमारे घर एक और आई है आयत, जो कि खाने पीने के अघुई है। पागल। करिया आ रहा है। काय? काय? खा डरे तब काबर वीडियो बनात हस? बंद हो गया फिर फ्लैश नहीं। वाह, तुमन पहले, अभी तो हमन खाए नहीं हन। हाँ। अभी हमन खाए नहीं हन, तुमन खाओ तेकर। तुमन खा लू तेकर बाद। का सबूत हे? हैं? का सबूत हे, बता ना। तुमन पहली खाओ तो वीडियो ला आगे पीछे भी कर सकत हन। देख, एकर दिमाग ला देख, पानी में बोरे बर आत। एला दे बोले ना तो पानी। चल देथों, चल पानी देथों। एकरे सेती बोले ना तो पानी दे। चल, एमा दे, एमा उठा पानी दे। मग्गा के ले। साफ हे? हाँ, साफ हे। दे भाई, ये डाल। अरे, अरे, ज्यादा हो गया यार। नहीं, नहीं, हो, रहन दे, नहीं डूबे। मतलब दिमाग लगे। तो संगवारी हो, वाकई में आज हमन पहिली खाए हन, ओकर बाद एमन खावत हे। नरम करथे त खाथे। काबर कि एमन दोनों झन नी रहिस हे, घूमे बर चल दे रहिस, तेकर सेती रानी अउ मैं पहिली खा देन खाना ला। एकर बाद एकर मन बर अभी निकाले हन। कइसे करबे, कभी कभी करे ला। अलवा जलवा। अलवा जलवा, दाल अउ टमाटर के पीसे वाला चटनी। करी टमाटर चटनी हे। नहीं देव का? ये तो दाल दाल में खवा दे, तइसे लागथे। ए ले, ए ले, देत हूँ, देत हूँ, चल जा, ऊपर जा। तो सागर भाई, बता कइसे बने? मस्त। मोला ये सादा सिंपल खाना पसंद हे एकदम। चटक मटक खाना एकदम नहीं खवाए मोला। सादा सिंपल दाल भात, चटनी, ऐसे सब्जी, नॉर्मल एकदम। मोला वइसे बनाए बर नहीं आथे, तेकर सेती पूछत हँव मैं। नहीं, चुक ले हे, मतलब इसने सादा सिंपल खाना एकदम पसंद हे, मस्त। एदे पसंद नहीं करे। निरवा दाल भात अउ नहीं हे, आमा चटनी भी देबे तिहाँ चलही। नींबू का अचार खाना हे का? अब तो सब्जी मिठास हे, बड़ा बढ़िया लगत। त संगवारी हो, फाइनली अब हमन सुतत हन। आज के ब्लॉग ला करथन यहीं खतम। अउ काली बनाबो एक ठन नया ब्लॉग में। जब तक के लिए अभी फिलहाल गीता करत हे, का करत हे? काज बनात हूँ, काज। एकर काम नहीं सिराय संगवारी हो, 12, 12:30 बज गे तब हो ले। चलो। के बज गे? अभी 12 नहीं बजे, 10 मिनट बाकी हे। तो त चलो संगवारी, गुड नाइट। अउ काली हमन कहाँ जाबो जी? कहाँ जाबो? कहूँ नहीं जान। कहीं नहीं जान? चलो संगवारी, हमन कहीं नहीं जान, लेकिन एक जगह जाबो। अउ हमर सगा मन सुत गे संगवारी हो, तेकर सेती नहीं दिखान। हाँ, सगा मन सुत गे हे, ओ पार ओ रूम में सुते हे ओमन ह, अउ हमन ए पार सुते हन, नौ। हाँ। त चलो, अब हमन कल वाला ब्लॉग में मिलबो। मोला नींद आथे, गुड नाइट। तोला नींद आथे? एकदम अजीब लगत हे यार। तोला नींद आही, दुनिया भर सब दुनिया के ला नींद आ जाही। इंसान तो हरो का? का पता, उल्लू अस ते ह। उल्लू, उल्लू। कल फिर मैं गाँव जाहूँ। चल, कम से कम उही बहाना थोड़ा जल्दी तो उठत हस। है ना? हाँ। टाइम सुधर जही मोर। टाइम सुधर जही, रोज उठे के। सुते के टाइम तो नहीं सुधरत। चल ना तो सो जाना, अभी क्या काम बचा है? हुक लगात हूँ, ये काज बटन करत हूँ। ते हैं? हाँ। मतलब ये तोर हाथ है। तो चलो संगवारी हो, अब गुड नाइट। अब मोर क्षमता खतम होवत हे। तेरे में कितना दर्द।